नौकरानी बना राखी हूँ, नौकरानी। बेहा बेशरम ने, कऊ कठेर बनवावे गो, कऊ शाही पनीर, कऊ कछु, कऊ आलू। ए बेहा बेशरमो, मोए जी मारे ब्याह करके लाए हुए थे तुम। तुमको पूरे पूरे दिन है का अंगा तोपूं, गरम गरम और थुकवाओ। जी, कैसे चिल्ला रही हैं? मोए तो जीभ मत चलई, बता रही हूँ। निकम्मे, मजरुआ माँ के। ए, ये क्या बात है? माँ तक क्यों पहुँच रही है? मैं पहुँच रहा हूँ तेरे माँ तक। निकम्मे, मैं पूरा दिन है जाए, तुमको सबको गरम गरम रोटी बना के दूँ। तो गरम काहे नहीं आई है तू? तो मुँह में कर दूँ, ये कुर्च लिया। ए, जीभ काहे चला रही ज्यादा? कहाँ जा रहे हो तुम? रोटी बना रहे, कलेश कर रहे घर में। मैं कहाँ कह रही हूँ? सब्जी छौंक रही, चून मार ले जाके। कौन? तू। अच्छा, मैं चून मार रहा हूँ, तू सब्जी छौंक रही है। अच्छा, बलदेव काम करवा रही है, हैं? तो करेगो ना। क्यों? मेरे बाप ने दहेज दिया, दहेज। ओ, तेरे बाप ने तो मेरा घर भर दिया। करैया उतरी ना रोटी को। का कह रहो? ओ कहियो। हाँ, का कह रहो? का कह रहो? चुपचाप चून मार ले जाके। हाँ, ते खवा दूँ कुनवा में अंगा। बेहा बेशरम। अरे ले, इन दो आलू ने बना के ने उसे के मुँह दे दियो। चलो ए बेहा, छिनट्टा यहाँ आ जाए, ये एक मन चून की रोटी ने खा जाए, निकम्मो ते रड़ुआ भैया। ए, मेरे साले की ज्यादा धुन में डुल लगी है, बड़ी लगे, फेंकूंगा साला करैया। फेंक, फेंक, का कर फेंक, का करूँ? अब तो ही बता दूँ, गैस तो बंद करूँगी। हाँ, मारो चून, चून मारेगो, मारो चून, मारो चून। दारी के चूतन दे लगाऊंगी यार, गरम चिमटा। दारी के चून मर जाना चाहिए, नहीं, तेरे नहीं गरम करके तो मुँह में घुस दूंगी बिजा। नौकरानी बना राखी हूँ, पट्ठन्नी, न बना बना खवाऊं, बेहा बेशरमन्नी। चून मार दो, छानो भैया, मेरी सी दशा काव की रह रही। अच्छो मैंने तो दहेजो कर्यो, और नहीं मैं नार बेच के कल्याण कर देगी सब। ते मर जाना चाहिए चून लुचिया के, ठीक है? लुचिया के? मैं, ती माँ ने, अच्छा, बाप ने, ती जिंदगी बर्बाद कर दी। ऐसा चून मारूं जैसे तू लुच्ची है। का कह रहो? चून मार चुपचाप। सब्जी ना छौंक रही हूँ। अब यहाँ भी देख भी चूना मरो तो। हाँ, फुराई मांग रहे लगे, मेरे सारे की वो तो रिसा रही है। पर इससे का करूँ यार? हाँ, तुम्हें पता हो सब बातन की। हाँ। के और आग लगा के हमारा भैया रड़ुआ। सबने चूर मार दे। दामो रे। हाँ। जल्दी चूर मार ले, भूख लग रही है यार। भूख लग रही है? तेने और बीज बो दियो है। जितने सारे की वैसी गरम, जो कह रहा हूँ। अरे काहे को तो लुगाई पे तो पिट रहो मामा, कहूँ बाहर की पे तो पिट रहो है। लुगाई पे? मैं ना कहूँ काऊ दे। ते कोई पता ना है। ना, ना, तू जल्दी कर ले, पेट में चूहा कूद रहे यार। ढंग ते मार ले यार। तू सीख ले। ना, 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 मोए बराबर है। न्यार करन लगी ना, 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 न्यार कौन तो करेगी? हैं, तो आपने आप ते। ना, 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 पागल है क्या तू? तू कर ले यार। तू ये ढंग ते मार ले। मार रहा हूँ, चून छानना तो दिख रहा है। हाँ, हाँ, पानी भाई ले आओ। हैं? पानी भाई ले आओ। पानी लाऊंगा, तू लिया नहीं, पानी तो ला दे। ना, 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 मैं ना करूंगा, कहूँ बाहर पतो पर गई तो, जो कहेंगे कि दोनों भैया एक संगे चून मारेगा। गंवार, अच्छा। मैं, कोई बाहर पतो पड़ेगी तो तेरे बारे में तो पतो पड़ेगी, मेरे तो संभाल लो ना बात है। अरे, फट गई लगे पन्नी। फट गई? कैसी पन्नी लेके आयो लड़ाई की? जा मैं का मार चून, जो चून आधो मड़ो रखो है, भाई मैंने मार सका चून। ए, कहाँ है? तू चिमटा गरम करके ला। अरे, अरे, अरे। जा मत ओए, उलंगा, उलंगा। या मैं चून मारियो, ठीक है? मैं का कर रही हूँ? ठीक है, ठीक। निकम्मे, आज अब ते लुगाइन को हुक्म चलेगो घर में, बस। अच्छा। नहीं ते माँ ते बाप है, खूंटी पर टांग दूंगी। छिनट्टा। अच्छा, ये सारे की माँ बाप तक पहुँच रही है। जा, चून ना मार रहो, ही धरो रेगो। जा तू अब मुझे कछु कर लीजो। जा, जा। हाँ, मार दूँ सारे को। ओ, दामो रे। हाँ। फिर पीट दियो लगे। ए, चुप रे। एक काम करे, हाँ। अपनो चून तो अलग मार ले दोनों जने इनको। हाँ। और या के चून में मूसेमानी दवाई मिला दे। हाँ। मरवा दे, अब ये घर बर्बाद करवा दो, अपनी तरह रड़ुआ राख रहो है ना? ना, ना, ना। हाँ, तू तो बड़ा या ते तेरे लत्ता सुट जाएंगे, पागल। ये रोज मारे तो या ते तो ये कितना भैया, सुन, कोई और तो ना मारे, कम से कम मारे तो अपनी ही। फिर काय रो रो तो फिर तू मारे तो? मैं तू दिखावे को रो रो। फिर झेल लेता। तू दिखावे को रो रो, कम से कम घर कम से कम है, फिर काय रो, ढोंगन बिखेरे तू? तू जा रहा तो ना हो यार। ये निकम्मो छिनट्टा क्या होती है धन्नी? जा रहा तो उड़ जा तू। किया खराब। बस बाबा को बोले, वही ले आ रोटी। जल्दी ले आ। हाँ। या सारे जल्दी। तेरी लुगाई बड़ी फरिया फार है। ये भगा दिया। तू रख ले। नहीं, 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 मैं नहीं रख रहा हूँ, नहीं, नहीं, नहीं। ए, घर की माया घर में ही रह। सारे। रुक जा भैया। मरवा ला। मार रहा हूँ, मार रहा हूँ, मार रहा हूँ। पानी तो ले आती, रख के तू गई। मेरे सारे की पानी ना ला के दे रही। भाभी, तुम्हारो देवर ना, तुम्हारी देवरानी ने ना पेल दियो। हैं? हाँ, पेल दियो। क्यों? पाँव ऊपर कर रहा के, मुँह नीचे को हेरो आको। क्यों पेल दियो? मोए का पतो काहे पेल दियो? तुम जाके देख लियो। बाकी हड्डी हड्डी कर दी एक। अरे मैया। वो जो है ना, ऐसे बना दियो तीन को, जो समोसो सो ना रे, ऐसे बना दियो समोसो सो। तिकोनो बना दियो, तिकोनो। तो कछु बात तो होएगी। बात? बात ऐसे सुनी कि का नाम है, वो ना है, चून ना मार रो कहियो। हाँ, चून मड़वाए के, और चूनो मड़वा लियो, सागो बनवा लियो, और फिर दारी को बांध दियो वाते, दूध चलामनी वाते ना, जो रस्सी सी रेखा है, वाते पकड़ के बांध दियो। ऐसा क्यों कर रहे हैं? मोए का पतो, तुम अपने देवर पूछियो। पूछूंगी तो मैं जाके। हाँ, हाँ, देवर पूछियो, और न्यों कह रही, मैं तो न्यों सुनी है दूर ते ही। का नाम है, ब्याह बेशरम, अबे तो तेरी भाभी और देखूंगी। अच्छा। हाँ, न्यों करे, वो बड़ी काले मूड की है ना। तेरी भाभी तक तो ना पहुँचे, नहीं बना दूंगी दन। हैं? आवे तो सही मेरे ढोरे। चाहे कि ना चुटिया उखाड़ के दे दूं दीवार में। चुटिया से काम ना चलेगो। हाँ। मैं तो न्यों करो, पाँव में तोड़ दो ये कह। पाँव में तोड़ दो, हाँ। चलने लायक ही ना रहेगी। हाँ, वही तो सही काम रहेगो। चलो तो हाँ। ऐसे करेंगे। भेज दियो तुम, जो कह बुला रही तो मैं। मैं भेजता हूँ। भेज दियो। भेजता हूँ, या काम तो करता हूँ मैं। मैं देखूँ, ये कैसे करिए। और मैं बताऊँ, सिंडिन पे तो लात मार दी, मुँह के बल गिर जाएगी। बोलेगी ना, ना रहेगी, ना रावेगी, ना रेगो बांस, ना बाजेगी बांस। इंतजाम तो मैं कर दूँगी। ठीक है, ठीक है। ठीक है तो। भेज दियो तो मैं देखूँगी। बस, माइक। ओ छिनट्टा, जल्दी जल्दी रोटी बना, भेड़ा। दारी के तो फाड़ दूंगी। हाँ, और तू शिकायत कौन ते करके आयो है? हैं? काल ते मैं क्या करके आया हूँ? दिमाग ना। जा रख, तै बिजार, तै जिंदगी बर्बाद कर देंगी भेड़ा। तुमको रोट तो थोप खवाऊं। मैं कहता मैंने इधर में सेक जाएगी, भेड़ो। जा जीप चलवाऊं, पकड़ जा ले। अभी आ रही हूँ मैं, मैं सब्जी चलात रही हूँ। अच्छा, सब्जी चलाऊं, रोटी चलाऊं, ये सारे की सब चीजें मोए पे छोड़ गई। अरे कहाँ जा रही है? अरे मर गए लगे हम तो बहनचो, अच्छी कितो बड़ी निकम्मी लुगाई है, हैं? अरे है कहाँ गयो कछु, आजा जल्दी ले जा रोटी चुपचाप, नहीं तो फिर डोलियो बाहर को चली गई, जल्दी आ जा। हाँ, जल्दी आ जा, तो ले जानी हो तो खाए ले पहुँचे। के बना रही? है गई सबरी। कहाँ की सबरी है गई? कहाँ है क्या रोटी बेल दी तुमने? और कहाँ है? सारे की इतनो थोड़ो में खवा रहा हूँ। सेको, सब्जी चलान दे, हटो तो कुआ। कर निकम्मो छिनट्टा। हाँ। डोरमेट बराबर है। ये ना, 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 दो रोटी ने छोड़ गई है। छोरा जंगल है, वो है। धोवे गई है। जरूर कोई ना कोई तो बात है। ना, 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 ना। ये बता दे, मैं क्या कहती कह रही, का लड़ाई वड़ाई है कि का है? अरे भाभी, क्यों कह रहा हूँ, या तो कैसे जान छोड़ सके मेरी? कैसे? या मेरे घोंचे की बाहर लड़त रही है। ए, तुम बेजरानी काबू में ना आ रही। अच्छा, ठोक दूं? और क्या? अच्छा, अब देख लो, नंबर है, ये सब में बदनामी है रही है। आदमी मर गया। ओरे जीजी तू? हाँ। ए, मैंने मने करी थी। अच्छा। काय बना रहे रोटी? ला, मैं बना दूँ, तुम जाओ। ला, मैं बना के। मैं नो कहे, मैं देख रही हूँ। रोटी बनानी तो जनानी ने शोभा दे, आदमी ने ना दे। ऐसे वो मत करवा करो। अरे। दुनिया जन्म में थूकेगी तुम्हारे के। मैंने मने करी, माने नहीं काहे की। आदमी पे रोटी बना। हो, ये सारे की जो करे, मने करी है। ए, छोड़ गई है, मूड है, वहाँ पड़ोसन ते बतरा चली जाए। जोरे नहीं, जोरे ते। और जीजी लंकू आओ। बढ़िया। देखो जीजी, कटहर बनाई है मैंने। जीजी मने करूँ, मानी नहीं, बताओ का करूँ, मियाँ में गलती है। वो तो बड़ा गुस्सा है देख के। ना, ना, ऐसो छोरा टट्टी कर गो। अच्छा। वो टट्टी धोबे गई छोरा की है। हाँ। और रोटी खा रहे, कटहर बनाई है। ले जी, खाओ। ले जाइयो। ले जाऊँ। हाँ, ठीक है। राजी खुशी रह करो, लड़ा बड़ा मत करो। ठीक है, ठीक है। वो सिर्फ कहेगा, "ओ छिनट्टा, ओए, ओ दामो, ओ लंकुआ।" तो मैं बताऊंगी। हाँ। या घर के गए हो तू? नहीं, मैं क्या गया? पागल आ गई है। सारे दिन। हाँ। दिमाग का काम करती है। दाएगा तो चीला खवाऊंगी, टेंशन मत करे। तू खवाऊंगी, भैया को खवाऊंगी। बेजा, तुम्हें जिंदगी झंड कर रहा है का है? ले जा, रोटी दे दे दो। हाँ? कहाँ कर रही है? आ, रोटी दो, लो। ओ, मत दे। रोटी दो, बेजा। मत दे, मत दे, मत दे। अरे, यहाँ तो है का, नोजल पे अंदर में खराब करेगा मेरे लिए। जा रो ना है यहाँ ते। हाँ, जा रहा हूँ। कमीना आज हमें यहाँ कुत्ता, इन्हें रोटी दियो, इन्हें चरो, इनकी नरे ठूसो बिजारन किन्नी। शर्म लिहाज है नहीं कहूँ। ही, काम, काम, काम। दारी का तू अजय, ये के क्या हो जरूर जाके, के क्या हो निकम्मो आती। हे कभी बहुओं का काम करवावे।